ए, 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 कइसे तुमन आन तान गोठियाथो रे बैरी हो? या, का होगे दाई, का होगे हो? कइसे गोठियाथो तुमन ह रे बैरी? वाह, लइका होगे, लइका होगे, नोनी पीला के किथा, अब कालेच जुवार मोला बतइस हवय, आ रहिस हे चेताय बर। खेत जाहूं कहिके मंगलू मंडल ह। आलिया ला जात हंव, ओकर ममा घर ले लाहूं कहिके कहिस हवय। अउ तुमन ह बिगर बर न बिहाव कर लइका ल होवा दे दई, वाह, टीबी म दे रिहिस हे धन मुंबई म होइस हे हॉस्पिटल म किथा। या का ओकर चरित्र रे दई, मोला काहीं समझ नइ आवत हे। जी मोला तै घुमा दे, हाँ चल ना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। अरे, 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 ये खेती बाड़ी के दिन तको जी के जंजाल ताय गा। किसान आदमी ला तो एको ठन ठलहा दिन मिलबे नइ करे भई, खाली काम, काम, काम। बहुते कन झंझट हे भई, अब धान पान लुए के दिन आगे, अब बनिहार खोजे के झंझट। काला बताबे संगवारी हो, जोतई, फंदई, लुवई, मिंजई, टोरई, बेंजई, भंजई, का बताबे संगवारी हो। देख ना, अच्छा समय म हार्वेस्टर ल कहिबे, बनिहार ल कहिबे, सबके नखरा। बने कहूँ ठउका बेरा म पूछबे हार्वेस्टर वाले मन मेर कटवा दंव कहिके, तहू मन खालीच नियन कहिथे, बनिहार ल कहिबे, तहू मन खाली नियन कहिथे। चल जावंव रमौतीन भौजी मेर, कहूँ खाली होही त लेगहूं रे भई। परन दिन गे रहें पूछे बर, त सरपंच के म जात हंव कहत रहिसे, खाली नइ रहिसे, जावंव अउ पूछे ल। कहूँ ठलहा होगे होही त रे भई, जावंव पूछे ल। कोन हव घर म वो, हवा वो, ए रमौतीन भौजी। या, काय बबा, काय? कहाँ गे हे बेटा, तोर डोकरी दाई ह रे? कोन जानी बबा, अभी त रहिस बारी कोती काम करत रहिसे, कहाँ गिस ते नइ पता, मैं नइ जानव। ले बेटा, आही त कहिबे कंगलू मंडल आ रहिसे, पूछत रहिसे, खेत जाय बर अइसे कहिके, ठीक हे बेटा? हाँ बबा, हाँ, बता दूहूं। या, फेर वही दे त आवत हे डोकरी दाई ह, कहाँ गे रहिस ते? या, मंडल, कतेक बेरा के आय हव भई तुमन ह? ए दे, अभी त आय हंव भौजी, मैं पूछत रहेंव तोर नाती टूरा ला कहाँ गे हे रे, तोर डोकरी दाई ह कहिके, त नइ जानव अइसे कहत रहिसे, त उही ल पूछत रहेंव। या, मोला कहिथस मंडल, कहाँ जाबो रे भई, बनिहार आदमी रे भई, बनी भूती करथन। कोनो बलाही त चल दूहूं, अइसे कहिके सुबह सुबह ले दतवन मुखारी करे ल गे रहेंव गा। या, त तुमन कब के खाली होगे हव भौजी, तोला त बताबे कहिके केहे रहेंव, तैं बताएच नइ हस रे भई। या, काला बताबे मंडल, ए दे 2 दिन सरपंच के म गे रहे हन, अउ ओकर डौकी टिटटिरहीन ह टिरी टिरी करत रहिसे, तान नइ जान कहिके नइ गेन आज। ले अच्छा ठीक हे त रे भई, खाली ह त चला हमर म, अउ धनहा ढोली डहर जाहू। लेन का होही मंडल, चल देबो रे भई। ले त बने रे भई, ओ नोनी मन ल तको धर के आ जाबे संग म, अपन चल दो तीनों झन। लेन का होही मंडल, चल देबो तीनों झन, हाँ। त मंडल, तुंहर घर नतनीन आलिया के बर बिहाव ल नइ करत हे सो गा? अरे काला बताबे भौजी, कर ले, कर ले वो, अइसे किथंव त नहीं, अभी नइ करंव, अब पढ़हूं अइसे किथे। आजकल के दिन मंडल जानथस तो उमर ह होगे त कर लेतिस रे भई। अब केहे ल जानबे भौजी, अब नइ करंव किथे त काय कर डरबे भई। हाँ, अब जवान बेटी ल जादा तंग तको नइ कर सकत रे भई। ले त ठीक हे भौजी, तुमन चल दू अपन खेत डहार, मैं आलिया मोर बेटी ल ना ओला छोड़े ल जाहूं, अपन ममा गाँव जाहूं कहत रहिसे घूमे बर, ओला छोड़ के आहूं रे भई। लेन का भइस मंडल, चल देबो भई हमन ह। ले ठीक हे त रे भई, मैं जात हंव। ले बेटा, ओदे मंडल आ रहिसे बलाय ला, हमन मंडल मन के खेत जात हन भई, तुमन जाहू आंगनबाड़ी म, आंगनबाड़ी म पढ़हू। हाँ दाई, हाँ। जादा एती ओती मत खेलहू बेटा, धुर्रा माटी म रे, देख के। हाँ दाई, हाँ, हाँ। ले त घर कोती जा बेटा, मैं जात हंव नोनी मन डहर। ए नोनी हो, ए बेटी हो, आवा बेटी, जाबो खेत। ए, आगे दाई, काखर म जाबो आज वो? कंगलू मंडल तो आ रिहिस बेटी, डोली खार डहर जाय ल कहिसे धनहा डहर। ए, हमन कहात हन सरपंच के मुंह थोरे लेगत हे, अइसे कहिके। त रे दई नइ जान बेटी, ओकर म जानथस तो ओकर डौकी कतना टिरी टिरी करथे। हाँ दाई, हाँ नइ जान ओखर म। ले त चला बेटी। हाँ दाई, हाँ ले चल। ए, त आज का साग खा के आय हस वो डोकरी दाई, बतावत तको नइ हस, अकेल्ला अकेल्ला खाथस। ए, का साग ल कहिबे रे बैरी, अभी पताल के चटनी भूंजे रहेंव, 10 रुपया किलो वाले ले रहेंव, सस्ता हे, त उही ल भूंजे रहेंव दई, अउ काला कहिथस ते। आने साग खाथस, आने बताथस वो डोकरी दाई तहूं ह। काला आने खाबे, काला आने बताबे बेटी, दिन दुकाल म बनिहार आदमी। ए, ए टूरी तितली कइसे काहीं नइ बोले दाई, एकदम चुप रहिथे वो। ए, हम का जानबो बेटी, काबर चुप रहिथे तेला वो। उहीच ह जानही बेटी, काबर चुप रहिथे, का दुख हवय तेन म ओला। कइसे रे, काबर काहीं नइ बोलत हस, एकदम चुप हवस, थोथना लोरमाय। त रे, हमला लाज लगथे, चुप रही। अई, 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 का गोठिया बताय म लाज लगही रे, अउ जाबे तिहाँ कइसे करबे, उहों लाज लगथे कि बे? भइगे वो, रहन दे, रहन दे, बिचारी ल जादा तंग मत कर, जाही त खुदे सीख जाही बिचारी ह बोले गोठियाय बर। कोन जनी दाई, कइसे करही ते जाही तिहाँ कइसे रही तिही जाने। कइसे काहीं सुने हस वो बहिनी तितली? अउ का जीत ल कहिथस वो? अई, तैं नइ जानस वो, 2-3 दिन होगे मैं देखे हंव, आलिया के लइका होए, टूरी लइका के किथे। हाँ, ओला कहिथस वो, 2-3 दिन तो होगे दई, टीबी म देवत रहिस, महूं देखे हंव, जानत हंव। त का लइका होए, टूरी लइका होए किथे का वो? हाँ, टूरी लइका थोरे हे दई, देखात तो रहिसे टीवी म। वहाँ मुंबई के वहाँ बड़े जन हॉस्पिटल म होइसे कहिथे दई, टूरी लइका ताय। ए, कइसे तुमन आन तान गोठियाथो रे बैरी हो? या, का होगे दाई, का होगे वो? कइसे गोठियाथो तुमन ह रे बैरी? वहाँ लइका होगे, लइका होगे, नोनी पीला के कहिथव, अब कालेच जुवार मोला बतइस हवय, आ रहिसे चेताय बर। खेत जाहूँ कहिके मंगलू मंडल ह। आलिया ला जात हंव, ओकर ममा घर ले लाहूँ कहिके कहिस हवय। अउ तुमन ह वहाँ बिगर बर न बिहाव ओकर लइका ल होवा दे दई, वहाँ टीवी म दे रहिसे धन मुंबई म होइसे हॉस्पिटल म कहिथव। या का ओकर चरित्र रे दई, मोला काहीं समझ नइ आवत हे। तैं कोन आलिया ल कहिथस वो दाई? ए, तैं कोन आलिया, कोन आलिया कहिथस? कंगलू मंडल आय तेकर नतनीन के नाव हे का रे बैरी? आलिया, ओकर तो बर बिहाव तको नइ होय दई। तेखर वहाँ तुमन ह लइका होय कहिथव धन वहाँ मुंबई म हॉस्पिटल म होइस कहिथव धन टूरी लइका होय कहिके गोठियाथव। वइसे नो हे वो दाई, तोला भोरहा होवत हे। का भोरहा होही बैरी, का भोरहा होही? रुक जा, रुक जा, रुक जा दाई, मैं बतात हंव, बतात हंव। तैं टीवी म हीरो हीरोइन जानथस वो, आलिया भट्ट वो, आलिया भट्ट। ओकरे टूरी लइका होय हे हॉस्पिटल म, मुंबई म होइसे। अइसे कहत हन, हमन टीवी म देखे हन, तेन ला गोठियावत हन। ए, मैं का जानंव दई, हमर घर टीवी म काहीं दाई, बाप पुरखा म कभू टीवी ल जानन नहीं। हम का जानबो कोन आलिया हे, कोन हीरो हीरोइन हे तेन ला। हम कहत हन, वा मंडल, कंगलू मंडल के नतनीन के लइका होगे कहत हन कुंवारीपन म। तहूँ ह दाई आने आने सुनथस, आने आने जानथस वो, का बताबे। अरे त आलिया भट्ट हीरोइन हे का, मैं का जानंव दाई, मुही ल भोरहा होगे। ले, ले, काहीं नइ होय बेटी, चल, चलो लूठन एक मांगव, तहन जाबो बेटी घर। हाँ दाई, हाँ, ले चला। ले जल्दी जल्दी लुआ बेटी, थोकन अउ बांची तहन मांग पहुंच जथे। ले दे हो जथे वो सियाना शरीर, लुए म तको परेशानी होथे बेटी, काला बताबे वो। ए मंडल के तेज लुआ जथे दाई, तहन काखर म जाबो वो? ले ना बेटी, अउ कोनो आही त बताही तब बताहूं। हाँ दाई, हाँ वो। ले चला बेटी, अब घर जाबो, बेरा पहागे, टाइम ह होगे, चला। ले त हाँ दाई, ले चला, अब्बड़ दूरिहा हे घर ह, खार ह बहुत दूरिहा में हे दाई, धीरे धीरे जाबो। ले त बेटा हो, हमन जात हन घर, दया मया राखे रहू भैया, बने बने कमेंट ल करहू, अउ जेन चैनल ल सब्सक्राइब नइ करे हो तेन मन सब्सक्राइब तको कर दो गा, अउ घंटी ल तको बजा दो बेटा हो। अइसे म काय हमन अउ वीडियो बनाबो आही ना, तेन ह तुंहर करा फट ले पहुंचही बेटा हो। दया मया राखे रहू बेटा हो, जात हन गा। चलना जी मोला तै घुमा दे, हाँ चलना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के।